के सुरता विजय पांडे जी ला हम सबन याद करत हन। आज ओकर स्मृति में एक स्मार्ट सिनेमा के पुरस्कार दिए जात है। जो फिल्म पिछले साल रिलीज हुई है 2020-21 में, ओला प्रदर्शित करके सर्वश्रेष्ठ के चयन किए जात है। मोर साथ में छत्तीसगढ़ के अगर कहें कि बहुत ही सौम्य सरल राजनेता अजय भाई, अजय साहू जी और छत्तीसगढ़ के जस सम्राट, जेकर गाना आज भी जो बजथे ना, तो रोंगटे खड़े हो जाथे और ऐसे लगथे कि रोम रोम में एक आ जाथे कि माता अभी सवार हो जाही। एकर साथ में प्रशांत ठाकर जी भी हवे, बहुत अच्छा गायक भी है, कलाकार भी है और मोर संगी साथी भी है। अजय भाई, जैसे पता चलिस हे फिल्म के बारे में कि बहुत से कांग्रेस के नेता भी काम करिस, का कहिबो? निश्चित तौर पर यहाँ आए के बाद में आज ये पता चलिस कि कांग्रेस पार्टी के दू झन नेता अमीर अली फरिश्ता और इकबाल अहमद रिजवी ये फिल्म में काम करे हे। बहुत ही अपन आप में अचंभित करने वाला विषय सामने आया है, लेकिन उहू मन के तरीके से छत्तीसगढ़ी जेन भाखा है ओकर से अतका मया करत रहिन हे। विजय कुमार पांडे जी के छत्तीसगढ़ी भाखा के विषय में जब कोनो सोचइया नहीं रहिस हे, 1965 में मोर जन्म नहीं हो रहिस हे, 77 के मोर जन्म हे, वो जमाना में अगर कोनो व्यक्ति छत्तीसगढ़ी भाषा से अतका मया करके पिक्चर बनाइन, अउ मोहम्मद रफ़ी साहब जेकर मील के पत्थर है फिल्म इंडस्ट्री में, गायन के क्षेत्र में ओकर कोनो तोड़ आज तक नहीं पैदा हो पाए है, वो रायपुर आए रहिन हे, उहू आज यहाँ आए के बाद में पता चलिस, त ये अपन आप में बहुत ही गौरवान्वित करथे। अउ ऐसे जेन रद्दा हमला विजय कुमार पांडे जी दिखाए हे, मोला ऐसे लगथे कि ओकर रद्दा में चलत हुए छालीवुड हर छत्तीसगढ़ में नवा मुकाम हासिल करही। का सुनाबो, आज हरि ठाकुर ले भी याद करथन, बड़ा स्वतंत्रता संग्राम सेनानी के परिवार रहिसे, गीत लिखे रहिसे। चार लाइन हो गए। जी। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे, आजा आजा रे, आजा रे, आजा रे। जहाँ ये गाना ला सुनथन तो फट से मोहम्मद रफ़ी साहब के याद आथे, और मोहम्मद रफ़ी साहब के जब याद आथे तो विजय पांडे जी के सुरता होथे, और विजय पांडे जी के आज सुरता दिवस है। ऐसे प्रेरणा स्रोत विजय पांडे जी के नाम से फिल्म फेयर अवार्ड छत्तीसगढ़ में होना चाहिए, ऐसे मोर विचार है। और उनकर बर जितना भी शब्द कहे जाए वो कम पड़ही, काबर के हमर छत्तीसगढ़ ला एक नवा रास्ता, फिल्म के रास्ता दिखाइन और इतना बड़े रास्ता दिखाइन कि वो रास्ता में अभी भी हम आगू जतकी बढ़त जाब हम कम कम लागी। तो ऐसे महान कलाकार के स्मृति में मैं वंदन करत हूँ। भी आप मन के हाँ। सरकार से का उम्मीद कर रहे हैं कि ओकर नाम से अवार्ड घोषित कर सकत है छत्तीसगढ़ी सिनेमा की कला? देख, सरकार कहे ले पहली बार जैसे सरकार कहे ले भूपेश बघेल भैया के नाम आथे, और भूपेश बघेल भैया के जहाँ नाम आथे तो कलाकार मन के प्रति, साहित्यकार मन के प्रति, किसान मन के प्रति, मजदूर मन के प्रति, आम जनता के प्रति जो संवेदनशीलता है वो प्रदर्शित होथे। तो ऐसे संवेदनशील कलाकार, कलाकार हृदय के जो नेता है हमर भूपेश बघेल भैया, वो जब तक है आप मान के चलो, मैं का बोलूं, मैं तो छोटे से आदमी हूँ, अपने आप वो होही जो आप सोचे नहीं हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे साथ में प्रशांत भी है। प्रशांत, का कहिबो इस अवसर पे? ये मोला जैसे अभी पता चले कि ये कार्यक्रम हवे, 23 दिसंबर हवे, अउ आज ओकर जयंती भी हवे विजय भैया के, तो स्वर्गीय विजय भैया ला मैं नमन करत हवं। और ये जेन इस धरा म, संस्कृति म, छत्तीसगढ़ के संस्कृति म सबसे पहला पिक्चर ला वो रिलीज करे है, ओकर बारे में मैं ओला धन्यवाद देवत हूँ और आभार प्रकट करत हवं कि वो ह छत्तीसगढ़ में एकर शुरुआत तो करे। और आज जेन छत्तीसगढ़ में जिस प्रकार ले मूवी के और छत्तीसगढ़ के पिक्चर बर हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल जी जेन काम करत है, वो अगर वो टाइम अगर हो गए रहिथे तो और भी अच्छा हो गए रहिथे। लेकिन अब जब छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ये कदम उठाए हवे तो ओकर बाद तो और भी आगे बढ़त के मोला लगथे। बहुत अच्छा बात है, आप मन समय दे हो, एकर सेती धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।